लाल बख्श जतोई डिस्ट्रिक्ट कोआर्डीनेटर शहीद बलقيس چانڊيو آرگنائيزيشن जंहिं ज़िले सिजावल में ڪرونا वायरस जे फंड में खुर्द यानी ڪرپشن थियण ते चीफ सेक्रेटरी गवर्नमंट ऑफ सिंध ڊپٽي ڪمشنر سجاول اسسٹنٹ कमिश्नर ميرپور بٺورو اسسٹنٹ कमिश्नर تعلقه سجاول اسسٹنٹ कमिश्नर تعلقه جاتي اسسٹنٹ कमिश्नर تعلقه شاه بندر مختيارڪار روينيو ميرپور بٺورو مختيارڪار روينيو تعلقه سجاول مختيارڪار روينيو تعلقه جاتي مختيارڪار روينيو شاه بندر ऐं ڪانٽريڪٽر اڪبر ميمڻ جيڪو DC जो सोट आहे ख़िलाफ़ कोर्ट में पटिशन दाख़िल कई। लाल बख्श जतोई कोआर्डीनेटर शहीद बलقيس چانڊيو ऑर्गेनाइजेशन हाई कोर्ट में पटिशन दाख़िल कंदे ॿुधायो त असांजे ज़िले में करोना वायरस रिलीफ फंड में गवर्नमेंट तरफ़ां 2 करोड़ 8 लख रुपया मंज़ूर थिया ऐं इन खां अलावा सिजावल ज़िले जे 3 शुगर मिलनि, 1 गाॾियुनि ठाहिण वारी कंपनी ऐं 2 अल्कोहल जी फैक्ट्रियुनि ऐं इन खां अलावा हज़ारे माण्हुनि बिज़नेसमैन जिन पिणु करोना रिलीफ फंड में फंड ॾिनो, पर ग़रीबनि मिसकीननि ऐं मुस्तहिक़नि ताईं को बि राशन न पहुतो। कुझु राशन जा कटा पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे वॾेरनि खे ॾेई खाना पूरी करे कूड़ा रिकॉर्ड ठाहे आवाम खे गुमराह कयो पियो वञे। यादि रहे त इहो कॉन्ट्रैक्टर अकबर मेमण DC सिजावल जो सोट आहे। ज़िले सिजावल में रिश्तेदारी निभाई पई वञे ऐं ग़रीब अवाम बुख ऐं बदहाली खां बेहाल आहे। लाल बख्श इन्हनि ज़ालमनि खां हिसाब किताब करे ग़रीब अवाम खे हक़ ॾियारण लाइ दरख़्वास्त कई आहे।